पटाई खियाई। हां तो चल ले बता का दुनिया कमी थोड़ी बा फिर दोसर पटाई। सुना ना बड़ी ठंडा लगता अब हम ना आए। करे तोर बाबूजी कल काहेला मारत रहुए बाग बूढ़ एगो लड़की संबतियावत रही नु ओई से मरले रहून। आ सुन हमू कम ना होई जान तेरे का कोई का के माई से कह दई नु बाबूजी नु सुधर महतो के मेहरारू से बतियावत रहून। की हो रे माई खूब छोले मरले। करे तोर बियाह हो गईल? हमार बियाह हो गईल। आ तोरो से ये कहेम कि अपन हंसत खेला जिंदगी तबाह क ले। अपन हंसत खेला जिंदगी तबाह क ले। आ हे ठंडी में माजा मारे के बा अपन बियाह क ले। बाबूओ बहुते ठंडा पड़ता ए ठंडी में बच के रह ना तो दुनिया आंसू पोछे तो चली आई मगर पोटा पोछे केहू ना आई। जानते रही भाई आज हम सब्जी वाला से 5 रुपये के 3 गो प्याज लेके आईनी ऊ कहती रे जानते रही सब्जी वाला 5 रुपया के एगो प्याज दल सा। हाँ। एगो हम ठेला ऊपर से लेके भागे नहीं हाँ। एगो चला के मरल सा ऊ लेके भागे नहीं। मोहब्बत के हर रास्ते में दर्द ही दर्द मिलेगा। हम सोचा था नहीं वो रास्ता में मेडिकल स्टोर खोल दी बहुत मस्त चली। भाई एक शायरी हो जाए। देवदास की उम्र बीत गई एक पारों को पाने में। वाह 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 वाह। देवदास की उम्र बीत गई एक पारों को पाने में इतने में तो पूरा गर्ल्स कॉलेज पढ़ जाता आज के जमाने में। जानते रही भाई आज हम सब्जी वाला से 5 रुपये के 3 गो प्याज लेके आईनी ऊ कहती रे जानते रही सब्जी वाला 5 रुपया के एगो प्याज दल सा। हाँ। एगो हम ठेला ऊपर से लेके भागे नहीं हाँ। एगो चला के मरल सा ऊ लेके भागे नहीं। हम राजनीति में कदम रख रही तो कब हुए साला हमार चप्पल टूट गई वहीं से वापस चलिए।